देख ना, बैग ला लुका दे, लावन वो। पूरा भाजी भरे हे भाई, भाजी लेके ला रहे। घूमे ल गए रहे, काम म गए रहिसे, ट्रैक्टर में रेती भरे ला। ए दे बाबू खाए ल गए रहे। मोर बाबू ए। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब के चैनल राजमणि सीजी ब्लॉग में। तो कैसे हव आप सब? सब बने बने हव ना? आशा करत हव कि आप सब बढ़िया हव, हम मन बढ़िया संगवारी हो। तो अभी दोपहर के समय हो गए, खाना उना खाए के बाद संगवारी हो, तो ए दे हमन बाहरी गाँथे बर, बाहरी मतलब झाड़ू है ना, त बाहरी गाँथे बर एदे बइठ गे हवन। अउ मोर पीछू म ओदे काकी हर हेवय, अउ ए बगल म हेवय, ओहा हमर ललता दीदी हेवय। त एदे देखा संगवारी हो, गाँव वाले मन के देसी तरीका है ना, एमन गाँव वाले मन ज़्यादातर संगवारी हो घरेलू हाथ के ही बनाए हुए सामान यूज करथें। त देखो, आज के ब्लॉग म झाड़ू बनाए के प्रक्रिया चलत हे। त देख सकत हो संगवारी हो, कोन कोन ला बाहरी गाँथे बर आथे, कमेंट करके जरूर बताहा। अउ हमर पीछू म छोटे भाभी बैठे हे अउ ईश्वरी भी बैठे हे, चावल साफ करत हे ओमन। त ए का चीज के बनथे बाहरी ह, उहू ला कमेंट म बताहा संगवारी हो, ठीक हे। संगवारी हो, लइका मन के वजह से अतका हल्ला करत रहिस, त मैं आप मन से बात नहीं कर पाए हवं, ऐसी वीडियो बना दे करके मोर भतीजिन ला बोले हवं। त बाहरी भी ला मैं ह एक ठो ठीक से नहीं गाँथे रहेंव, त देबू मन जाग गे रहिस। लाइट गोल होवई म बहुत ज़्यादा परेशान रहें संगवारी हो, त चार्जिंग भी नहीं रहत रहिस हे, है ना। मुझे नहीं दे देना यार, हिंदी में छत्तीसगढ़ी हिंदी दोनों से दे दे। बाहरी ला जूम करके बताबे ना। भरत हवे दे, बाहरी बांधे बर। दीदी, डोरी। हो गया। यार, खा के उगलथे, हमार घर के नियम। सबसे बढ़िया दे मन चाहता नियम। अतः मोला चटा चटा मन मत का, मन बिजराज है मैं, हाँ। पीट दे। हाँ, मत। ए, चुप, बिल्कुल। जल्दी तू घर अंदर के। चाकू नहीं छोड़े। टंकी खोल दे, टंकी खोल दे, पानी को जगह जो तीर है। हैं? का? हाँ, आ हेवा लेकिन ओकर बोरे बासी, जय हो। छत्तीसगढ़ के पहचान है, बोरे बासी, चटनी बासी। अभी पियर धोआ जाही, तुरंत आही। हाँ, का? ये है मेरा। नहीं, टंकी वंकी दादा महा। हो तो गए। केबल ला निकाल के ले गए रे। आगे ना, आगे ना। हाँ। चल गए, गए। हाँ, संगवारी हो, के बाहरी गाँथत हन, बाहरी मोरत हन। एकर तो होही ना। संगवारी हो। लाइन नहीं रहिस हे, लाइन के प्रॉब्लम रहिस हे। या, देबू, लाइट आइस हे त शौक उठ गे वो, ये दे। वही ना, साथ में सुनो तो सही। लो, दो, उठा थे। दोनों ला लाइट नहीं चाहिए, ये दे। ये तो मोरे केबल है। हाँ, तो लगा ना। देखा, कैसना है तोर जात है, तीन मोरिया बनाना। नहीं आवे कह के हाथ में इशारा करना था। नहीं आवे कहीं ना हो। नहीं आवे तीन मोरिया, दू मोरिया बनावत हूँ बाहरी। तोर आवाज ला सब लोग डबिंग करे हो, काबर के मैं लेग जा दाई दीदी बहनी हो, आज लेगना दिन। हाँ, थोड़ा बहुत। जेला यूज करना है, तेन ऑर्डर दे दे, हाँ, बनात रही, हाँ, लेगत जा, हाँ। हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब के चैनल राजमणि सुजी ब्लॉग म। कइसे आप मन सब बने बने हो ना? आशा करत हूँ कि आप सब बढ़िया हो, हमू मन बढ़िया हन संगवारी हो। तो ये दे मोर बहिन बेटी जात हे, ये दे दीदी के ओकर बेटी ह, ये दे। अउ का लेगत हे, का लेगत भाजी हे? लेगत हो संगवारी हो, दे। तिवरा भाजी हो। तिवरा भाजी के सुकसा लेगत हे ओए। शौक लगत हे खाए बर। शौक लगत हे खाए बर त हव। अउ ये का, एहू भाजी हे का, ये का हे? वो देख, एक साग के अउ चना भाजी धरे हे, तेनो ला भेजत हे, दे हमर बर नहीं बतावत हे कुछु ला। तहूँ लेके जाबे नोनी हवय। त अभी शाम के टाइम हो गए हवय, अउ ये हरे हवय शादी के दूसरा दिन, सब पहुना मन घर जात हवय, अभी हमन बचे हन। पाँव परत खुश रहो। संगवारी हो, जात हँव मैं ह त। हो, अउ आबे? हाँ। कहाँ आबे? ढंढन। खामी नहीं, अभी ये खामी हे, ये दे एकर मम्मी मन हेवय, ये तो छोटे वाले, ये मिजली वाले, ये दे सब झन निकले हे मोला छोड़े बर गली में। अब बादर पानी के फेर मौसम होथे, तो नहाए के टाइम पानी गिर गे, दुल्हिन दुल्हा के नहाए के टाइम, ये दे गर्मी में पूरा हाल बेहाल हे। खर्चा पानी करहूँ त रुक ना, रात में। नेहा पास होय तेकर खुशी म खर्चा करिहा कहत हन नेहा, मोर भतीजी। ए दे नवा दमांद ए, ओमन ला चिन्हावत हे आदमी मन ला, कोन कोन आदमी हे कहिके। काका ए भाई। ओ दे। ओ जीजा ए भाई। तेकर पाँव परत हे सतीश ह। ए हरे रानी इहाँ के बहिन बेटी, बहिन बेटी के ओकर हस्बैंड। ए दे। दे दाई ह पाँव परत हवय। अउ आज डोंगी नहीं बांधे हे। तो ये कैसे रिटर्न हो दे, ओकर बैग ला लेगत हे, कहाँ लेके जात हस? नहीं भेजन कहिके। ओ दे नहीं भेजन कहिके, ओकर बैग ला लूट के लेगे। ए दे मोर भतीजिन कहाँ ले मोर सिक्का ल चोरा ले हे भाई। तो सब सिक्का ला। ये दे। कैसा है वो? खुला चिल्हर करवा के लाई हूँ, 50 रुपया है। मोरे एवा चोरा के धरे हवस। ला देवा भाई ओकर बैग ला बेचारा के, नहीं तो उसने जाबो कहिके ओदे रेडी हो गए हे। ले ना जाना रानी। देख ना बैग ला लुका दे, लावन वो। पूरा भाजी भरे हे भाई, भाजी लेके ला रहे। पूरा ये दे लात हे भाई, फिर से उनकर बैग ला। मेहनत करे हे सीमा। बैग लुकौनी पैसा मांग, जूता लुकौनी पैसा मांग। ए मेर दोनों भाई बहनी के जोरदार लड़ाई होवत हे भाई। वीडियो के साथ। वहीं पर बैठना। शर्मावत हे गा लइका मन अभी। वो खाना खाही हन बेटा? खा लेना। आ सैंडल ला जान पहिन जी, गरम हे। जा बुका ला लेके आओ, ताश खेलाही हो दे, ताश ला ओकर जम्मा धरे हे भाई। ए दे झांकत हे एक झन अउ बहिन बेटी। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ। काका। हे तक संगवारी हो, वीडियो अच्छा लगही तो लाइक, सब्सक्राइब, कमेंट करना मत भूलना। ठीक है संगवारी, ये देखो। शर्मावत हे लइका मन, बहिन बेटी हे, अभी 20 हे, तेकर ओकर ले छोटे वाले बहिनी, ओहा भतीजी ने, एहू भतीजी ने, एहू बहिन बेटी हे, आ ये दे हेवय भूरी, एहू बहिन हेलो फ्रेंड्स। भतीजी ने। हाय ए एकर बहिनी हे बुगाला। ये दे हमारे दीदी लोग। तो मिलबो हमारे घर कल फिर एक अच्छे से वीडियो के साथ। देखा था अभी गर्मी में बुरा हाल हेवय, तो हम कुछ नहीं करे रे भाई। बाय बाय।